Recording by SM Studio, Sakurabad. भैया गोपाल शर्मा सुनू छोड़ चली गईले हो। भैया गोपाल शर्मा सुनू छोड़ चली गईले हो। भारत माँ के रक्षा करते जन्मा गबैले हो। भैया गोपाल शर्मा सुनू छोड़ी चली गईले हो। भैया गोपाल शर्मा सोनू छोड़ी चली गईले हो। अगना में डूबे माई दुआरा पर छोट भाई देखे खातिर सूरतिया रोबेले बापू भाई। हाँ अगना में डूबे माई दुआरा पर छोट भाई देखे खातिर सूरतिया रोबेले बापू भाई। रोबेले गौवा घरवा अब लोडवा बहाई हो। भैया गोपाल शर्मा सोनू छोड़ गईले हो। भैया गोपाल शर्मा सोनू चल गईले हो। जहाँ न रहे कल्पा में उनका घरवा उनके बिना भइल बा माई के सुनिया चरवा। हाँ जिला जहाँ न रहे कल्पा में उनका घरवा उनके बिना भइल बा माई के सुनिया चरवा। राम जातान लिख ले गीतिया गौतम दिल से गईले हो। भैया गोपाल शर्मा सुनू छोड़ी चली गईले हो। भैया गोपाल शर्मा सुनू चली गईले हो।